रावजी ऑफिशियल स्टूडियो में आप सबरो स्वागत दोस्तों। और आज आपने एक बहुत ही बढ़िया कॉमेडियन बात सुणावां कि पहला कित्ता पारकू वेता और आंधा वेता नी विक जी। अरे। तो आंधो कई हिया रो बहुत हाचो हुया करे। और चार आंधा आदमी आपणे में इत्ता पारकू हा, चारों ही चौधरी। अरे अच्छा। तो देखो चारों ही चौधरी बड़ा पारकू हा, आंख्यों घणी आंधा, पण आंधिया मिल परान बड़ो भारी व्यापार करियो। अरे। अबे गांव में कोई पंच पंचायती लेण देण वेती नी, जण बस चारां ने बुलावता, बाने गांव में चौधरी पदवी मिलियोड़ी चारां ने। क्योंकि पुराना जमाने में खैर आज ही कई आपां देखां भाई जको आदमी चलतो वे। अरे अच्छा। और विक जी हर काम काज पहला हेलो करे जरा पकान भाई फलाणो आदमी, वो तो भाई पंच आदमी, चौधरी आदमी है। अरे। तो बे चारों ही आंधिया विक जी बड़ा होशियार, बड़ी कॉमेडियन, बड़ी ज्ञान री बात है, ध्यान लगा सुणजो। अरे अच्छा। और रावजी ऑफिशियल स्टूडियो में आप सबरो स्वागत, सबने घणा घणा राम राम, नूण प्रणाम, जय माता जी री। और बड़ी ध्यान होणे जेड़ी बात है, बड़ी ज्ञान री बात है विक जी। अरे। अब एड़ो मामलो बणियो विक जी, चारों ही आंधिया व्यापार करणो विचार कर परा। अरे। और मारवाड़ ऊं आपणे को रवाने हो गया है। मारवाड़ ऊं रवाने हुया विक जी। अरे चारों ही आंधिया बेवता, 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 अरे ठेठ दिल्ली पूग गया है। हमेशा दिल्ली पूगिया, अर बठे बे आंधिया चारों ही बढ़िया दिल्ली रे मायने, अर बढ़िया व्यापार करियो। अरे। हमें विक जी व्यापार करियो तो कमावता कमावता बे चारों ही आंधिया अर खासा रुपया भेळा कर लिया है। चारों ही आंधिया खासा रुपया भेळा करन होच्यो रे मारवाड़ हालां, इत्ता रुपया गाड़ियां ऊंचे जोड़ कर हाली। अरे। तो कई रकम ने बंधी कर लां नी, जणा बंधी रकम है नी कने जणा होरा हालां। अर कने बारी कीं रे कोनी, न्यू कीमती चीज भाई होनो खरीद लां या लाल खरीद लां। अरे। और महंगी चीज ले लां, मारवाड़ में सेठ साहूकार घणी बेच न बित्ता रुपया पाछा पड़ जाई। अरे। अर हेलो भार उठाणो पड़े को नहीं। हमें विक जी चारों ही जणा बा रिपिया पूगा जको चारों आंधिया चार लाल खरीदी। अरे। चार लालां बड़ी कीमती, जित्ता ही रुपया बणिया, ए चार लालां ले ली है। अरे। चारों ही लालां ले परा और दिल्ली रवाने होणो विचार करियो तो दिल्ली शहर ही घणो लंबो चौड़ो हो। अरे। और दिल्ली दरवाजे पूगा और विक जी आने शाम रो पोर हो गयो है। हमें शाम रा पोर हुयो तो आंधिया चारों ही डेरो लगाई दियो। अरे। खावणा पीवणा बर्तन हाथे, बिस्तर हाथे, और ए विक जी बढ़िया खाणो पीणो कर रोटी वोटी जीम परा, और चारों ही आंधिया आराम हो गया है। तो पुराणी जमाने में दिल जी हर शहर रे, हर गांव रे चारों मेर बाड़ वेती, दीवार वेती। अरे। पहरेदार वेता, और आज भी शहरां में पहरो लागे, पहले ही लागतो। अरे। अबे बादशाही राज दिल्ली रे मायने, और दिल्ली बादशाह रा बे सवार, थानादार, पहरेदार, खबरदार। अरे। अब दिल जी बे हगळा पहरो लगावे। हमें उंडे में विक जी पहरो लगावता लगावता वो मेन पहरेदार हो नी। अरे। जको ईज मन रे मायने विचार करियो रे भाईड़ा, है तो चारों आंधा है। अरे। और आंधिया ने तो दिखे को नहीं। तो के आपां यूं करां, लाल है जकी ले लां। अरे। बे कई के बां कने कोई चिमनी, दूजा तो कोई चादर हा कोनी। अरे। अंधेरे रे मायने हुता, एक जणा रे बाद जेब रे मायने लाल, लाल कने तीनां कने दी कपड़ा में पळेटियोड़ी। अरे सा। क्यों लाल रो रात रा चानणो वे। एक जणा रे बाद जेब रे मायने पड़ा पड़ हड़ा हड़ जबा जब करे, अर वो पहरादार बा लाल देख ली है। आ लाल देखी विक जी, मन में होची या तो हीरा है या पन्नो है या लाल है। अरे। अर चमके जेब रे मायने, ए तो चारों आंधा है, दिखे को नहीं। ओ पूगो जको विक जी बा लाल ही जको चोर ली। हमें विक जी बे आंधिया तो हुता हा। अरे। अर वो पहरेदार हो जको आपणे को लाल आंधिया री एक चोरी कर ली है। हमेशा चोरी करी और चोरी कर परा विक जी लाल कब्जे कर ली पहरेदार। ए चारों ही सुबह आंधिया उठिया। अरे। अब उठ परा कुला जाचण दूजा कर परा चाय पाणी पी रेडी हुया। अरे। और अड़ी वजह कियो, लो भाई, आप आपरी चीजां चेक कर लो न, पछे हमें पाछा घरे हालां, रवाने वा। अरे। हमें विगजी रवाने उनो विचार करियो, आप आपरो हंबाळो लियो और एक जणा कने लाल निकली को नहीं। अब जेबां दूजी, खलेचियां, थैलियां हगळी होदी, पण लाल एक आंधिये री लादी को नहीं। नी लादी और बो आंधियो बोलियो, भाईड़ा जुलम रा घर हो गया है। हाँ, के चोरी वेगी। अरे। और आपणी चोरी कर ली, 6 महीना 12 महीना घरूं बारे रिया हां, कमाई करिया, मेहनत करिया। अरे। और एड़ो कुण पूगो जको दिल्ली बादशाह रे राज में हुता आपां। अरे। अर आपणी चोरी कर ली। तो के हालो बादशाह कने, अर थानेदार साहब कने रिपोर्ट लिखाई देवां। हाँ, के रिपोर्ट लिखावां, हालो बादशाह कने। हमें भाई तिलजी और विगजी है पूगा जको आपरे रिपोर्ट लिखावणे पीरो गया है। हमें बेटा बेटा गया, आ गया दिल्ली बादशाह री कचेड़ी जुड़ियोड़ी। अरे। अर आपणा को खानूं खान बहुत रमराव काली पीली जाजमां बिछायोड़ी है। अरे। अर बा पूरी सभा विराजमान हुयोड़ी। अरे चारूं आंधिया जान सभा में रामा सामा करिया। चारां ने आंधा देखिया रा बादशाह कियो, अरे, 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 देख जो बढ़िया कोई जमात है, कांई बात है, चारूं आंधा। अरे। आ जाए तिलजी और विगजी सभा में करिया रामा सामा। रामा सामा कर और कियो बादशाह, और मंगाओ कलम दवात कागज और लिखो रिपोर्ट। अरे। हाँ, के रिपोर्ट लिखो और केस दर्ज करो भाई, राते म्हाने चोरी होई गी है। अरे भाई आंधिया, कांई चोरी हुई थारे? बोलिया सा, हमें चारूं आंधा हां, पण चारूं म्हे पक्का दोस्त हां, बड़ा हिये रा हाचा हां। अरे। आंख्यां कोई नी, पण म्हारे हिये में चानणो है। और म्हे म्हारो चोर पकड़ लेवां, थे खाली केस कर दो। अरे। और चोरां ने पकड़वण ने मायने म्हारी हेल्प करो बादशाह, बाकी चोर म्हे आप ही पकड़ लेवां। आ कयो विगजी, उण टेम में उण पोरादार ने थानादार री पदवी दियोड़ी। अरे। अब बो ईज कने ऊबो और दूसरा उण ऊपर बड़ा थानेदार साहब हा जकां ने कियो, लो सा थे रिपोर्ट लिखो। अरे। हमें विगजी रिपोर्ट लिखावणी हरू कर दी है। रिपोर्ट लिखी, बादशाह ने कियो, लो भाई आंधिया, पकड़ो चोर, खोज करो, जको म्हे थारा लाल है जको पाछी दिरावां। अरे। आंधिया कियो पाछी दिरावां, जणा बादशाह म्हारे नेम है, म्हे पिया करां गांजो। अरे। और गांजे री चिलम पियां, चिलम पी परा और म्हे जणे चोर पकड़ लेवां। बादशाह कियो, आ रा रा भाईड़ा, तरकीब घणी देखी। अरे। एड़ी तरकीब नी देखी, बड़ा आंधिया के म्हे गांजे री चिलम पियां। अरे। एर गांजे रे जोर हूं चोर पकड़ लां। अरे। तो जणा लाओ भाई गांजो। हमें बढ़िया गांजो मंगायो। अरे मंगाई विगजी। अरे बढ़िया घोट परो। अरे। अरे बढ़िया मयोड़ो जरदो सिगरेट आलो मिलाई मायने। अरे। अरे दे थापी आंधिया, भरी चिलम। अरे। अब चिलम भर, अरे एक नंबर हो जको आंधियो लगायो सट। अरे। सट लगार कियो, हाँ भाई पकड़ो चोर, के पकड़ो चोर। अरे। के विगजी पहले नंबर आंधियो बोलियो, दमदार बेड़ा पार और चोर रे भाई सापो है छिणगादार। अरे। कांई कयो? दमदार बेड़ा पार, चोर सापो छिणगादार। क्यों पहला बादशाही राज रे मायने आगे पोरादार रहता नी। अरे। जणा बारे ऊपर तुरु लगोड़ो वेतो छिणगो। अरे। उणूं पहचान वेती, क्योंकि पोरेदारां में रैंक है जो छोटी मोटी अलग अलग होया करे। अरे। हगळां री रैंक अलग नी वे। सबां री रैंक बराबर थोड़ी वे। अरे। अब पहलोड़ो आंधियो सुट लगाई चिलम रो, कियो दमदार बेड़ा पार और भाई चोर रे सापो छिणगादार। अरे। कियो बादशाह, लिखो रिपोर्ट रे मायने। अरे। के चोर है जके ने सापो, पोतियो बांधे नी, वो छिणगादार। खट देती रो विगजी कागज में छिणगादार लिख दियो है। आ लिखियो और दूसरा आंधिया ने कियो, ले भाई, तू कर चोर री परख। बो आंधियो चिलम रो सुट लगार कियो, दमदार बेड़ा पार और उणे पगरखी है टोचदार। अरे। लिखो बादशाह, चोर रे पगरखी टोचदार। अरे। कसीदाली पगरखी आवती नी, पुराणी जमाना पैरता जणा बा दो प्रकार री आवती। अरे। एक आवती बिना टोंच री ने एक आवती टोंच आली। खट थानेदार जी पूगा, दूजोड़ी ओळी लिख दी है। दमदार बेड़ा पार और चोर रे पगरखी टोंचदार। का भिखजी तीजो नंबर आलो आंधी ओ चिलम लीवी है। अरे। अर लगायो सुट, और सुट लगार बोलियो, दमदार बेड़ा पार, घर है दिल्ली दरवाजे हूँ बाहर। अरे। क्यों चोर है नी, जको दिल्ली दरवाजे रे माइलो माइलो है को नहीं। तो के उणो घर दिल्ली दरवाजे हूँ बाहर है। अरे। दमदार बेड़ा पार, घर दिल्ली दरवाजे हूँ बाहर। के खड़ देती रो भाई पॉइंट लिख दियो है। के चौथे नंबर आंधी ने कियो, ले हमें थू बोल, एक कड़ी के। अरे। अबे चौथोड़ो आंधियो सुट लगाई परो भिखजी। अर बोलियो, दमदार बेड़ा पार और चोर है थानेदार। अरे। आगे और कियो बादशाह, लोकल आदमी है को नहीं। लोकल आदमी चोरी नहीं करी, आपरी कचेड़ी रो पदवीदार आदमी है। खट बड़ा थानेदार साहब ने कह्यो, अर बड़ा थानेदार साहब पूगा जको छोटकिया थानेदार साहब ने लिया है कानी। अर कियो, ए आंधिया, थाने ठा धणिया रा पारकू है, चोर छोड़े को नहीं। ए बस कियो, बिल्कुल भाई, लाल तो मैं लीवी। अरे। पण आंरी परीक्षा करो, आंधिया है सही पकड़े, चोर झूठ पकड़े। अरे। अब बड़ा थानेदार साहब कान में बासियों बात करी। अरे। के सा चोरी तो खुल गई। अरे। ए चोरी आपणे अठे मांयने जेळ को है को नहीं। पण आंधी री परीक्षा तो लेवो बेटा, आंधिया हाच बोले के झूठ बोले? अरे। एक तो झूठी चोरी देवे के हाची देवे, थानेदार साहब ने देख ठा ही। अरे। क्यों बे दूजोड़े थानेदार साहब, आ छोटे थानेदार साहब जका कने लाल ही। अरे। कियो बादशाह, करो आंधी री परख, किता पाणी में है, किता बारे है, किता हाचा, किता झूठा है। अरे। उण टेम में भिखजी बादशाह कांई मामलो बणायो। अरे। बढ़िया एक थोथो बाणे रो डंडो मंगायो। अरे। अब डंडो मंगार बी डंडे ने ऊबो चीरियो। अरे। चीरन उण मांयने बूणियो रिपियो घालियो। अरे। बूणियो रिपियो घालन बी डंडे ने चारूं मेरूं तारों बांध दियो है। चारूं मेरूं तारों बांध परो रड़ी रेट कर। अरे। अर आंधिया लाने हाथ में झिलायो के बी डंडे रे मांय कांई चीज है जको परीक्षा करो। अरे। अब मांयने घाल्योड़ी चीज तो भिखजी बा बोले कोनी, डंडे रे मांय पैक। अरे। डंडो हो थोथो अर बिण मांयने घाल दियो बूणियो चांदी वालो रिपियो। अरे। ऊपरूं तारों चक दे परा केड़ी ने बांध दी, आंधी रे हाथ में लान झिला दी है। हमें चारूं आंधी रे हाथ में झिला भिखजी कियो, लो सा करो पारख, ई डंडे रे मांय कांई चीज है। अरे। अबे ली पहले नंबर आंधियो ले हाथ रे मांयने। अर बोलियो, लाठी लचकादार है भाई, लाठी लचकादार है। अरे। जिते दूजे नंबर ने कियो, लो सा थे परख करो, बो चिलम री सुट लगार बोलियो, लाठी लचकादार है, पण मांयने चीज कलदार है। अरे। है के मांय चीज है जको कलदार है। पुराणी टेम में चांदी वाले रुपया ने कलदार रुपयो बोलता। अरे। हमें उण टेम रे मांयने भिखजी अर तीजे नंबर ने हाथ रे मांयने दी। अरे। ओ ले परो हाथ रे मांयने डंडो, अर फटकार परो, अर खांच गांजे री चिलम। अरे। तीजे नंबर आंधियो बोलियो, चीज कलदार है, पण चीज सिक्कादार है। अरे। कियो कलदार है, पण सिक्केदार है। अरे। खुली चीज नहीं है, बंदी चीज है। जिते चौथे नंबर ने दियो भिखजी हाथ में, ओ चौथे नंबर वालो डंडो हाथ में लेन कियो, चीज कलदार है, पण रिपियो चांदी आलो बूणियो बड़ो जोरदार है। अरे सा। है के चांदी आलो रिपियो है मांयने डंडे रे। अरे। डंडे रे मांयली चीज री परख करी अर भिखजी बादशाह ने बड़ो भारी अचूंबो होय गयो है। अब जींद री बादशाह विचार करियो, वाह भाई आंधिया, वाह भाई आंधिया। अरे। वाह रे आंधिया, वाह। देखो बेटा, आंधिया किता पारखू है। अरे। किता होशियार, किता समझदार। कियो भाईड़ा, आ तो परख सही है, जो तू चोर तो है पकड़ी, छोड़े को नहीं। बादशाह कियो, देखणी एक ट्रेनिंग, एक परख आंरी भळे। अरे। हाँ, के एक परख भळे करां, देखणी ठा पड़े के नी पड़े। अरे। हमें सा भिखजी तीजोड़ी परख रे मांयने बादशाह कांई करियो। अरे। के आपरे बाग रे मांयने एक अनार मंगाई। अरे। अनार मंगान दोनों हाथां रे मांय बंद करी। अरे। के सबां ने ठा नी पड़नी चाहिए कांई चीज है। अरे। अरे वे तो बेचारा चारूं आंधा, बाने तो दीखतो हो को नहीं। बादशाह हाथ में बंद कर और बा चारूं आंधिया ने कियो, रे आंधिया, म्हारे हाथ रे मांयने कांई चीज है जको बताओ। अरे। है के हाथ में कांई चीज है बा बताओ। बा बतावणो कियो भिखजी तो आंधिया रे तो नेम हो, खट भरी चिलम। अरे। अबे बढ़िया का जणे घोड़ चिलम बार और कियो, हाँ बादशाह, म्हार बतावां। अरे सा। हमें एक आंधियो देखर बोलियो, चीज गोल मोल है भाई, चीज गोल मोल है। अरे। के दूजे नमने दूजोड़ा बोलियो, चीज गोल गोल है, पण रंग में जब्बाझोल है। अरे। कलरदार है, हाँ, बिना कलर ही है को नहीं। जणा पहलोड़ो आंधियो कांई कह्यो कि चीज गोल गोल है भाई, चीज गोल गोल है। अरे। दूजोड़ो बोलियो, चीज गोल गोल है, पण रंग में जब्बाझोल है। अरे सा। के तीजे नंबर आंधिया ने कियो, ले हमें तू बोल। अरे। के बिगजी तीजो नंबर आंधियो कियो, रंग में जब्बाझोल है, पण उने माथे धारी चार है। अरे। कांई कह्यो? रंग में जब्बाझोल है, पण माथे धारी चार है। अरे। ओंडे में चौथोड़ा ने कियो, ले आंधिया हमें तू बोल। वो बोलियो, धारी उसके चार है रे बादशाह रे हाथ में अनार है। अरे सा। अनार रो कह्यो और के बादशाह हथेली खोल सभा ने बताई। अरे। पूरी सभा देखण लागी, बिगजी देखते ही बाको फाटो, बकाल रो घी पाणी रे भाव, रापा गुदी छेचां लार जाती री है। हगळी सभा ने विचार करिया, रा रा, वा रे आंधिया, वा रे आंधिया, वा रे आंधिया, वा। अरे सा। और देखजो भाई, किता पारखू है। अरे। और भाई बड़ा खतरनाक और बड़ा समझदार और बड़ा गुणवान है भाई आंधिया, इमें फर्क को नहीं। पूरी सभा कियो सा, ई आंधिया री लाल देणी पड़ी। अरे। खांड दे दी रा बड़ा थाणेदार साहब कनी पूरी रिपोर्ट ही। और तीन बातां पूछी बिगजी, तीन ही बातां लिखियोड़ी। अरे। पहले नंबर चोर पकड़ियो जकी, दूजे नंबर सिक्को ले परो गेडी में घाल और तारां बांध परीक्षा करे जकी र तीजे नंबर बादशाह रे हाथ में अनार ही जकनी। अरे। पण तीनों ही बात में आंधिया तो एक पॉइंट चुका को नहीं। नी चुका बिगजी, जणा खट बादशाह बा लाल पाछी दी रे। अरे। और कियो सा थाणेदार जी, आपने एड़ो काम नी करनो। ए तो बेचारा आंधा है और आप पोरो लगावता पोरे माथे आंरी लाल चुराई ली। अरे। थाणेदार साहब देखर बोलिया, बादशाह हजूर, म्हारे कोई कमी है को नहीं। म्हारे राम राजी, आप तनखा घणी देवो। अरे। और घर में खाणे री, पीणे री, रहणे री सुविधा री कोई कमी नी है। अरे। ए आंधिया शाम रा अठे आई परान रिया रात। अरे। और एक जणो कियो रे, अपणे कने चार लालां है और दिल्ली भाईड़ा खतरनाक शहर है। अरे। अर आपणे सुरक्षित माया लेन घरे पूगणो है। अरे। जणा दूजोड़ा आंधियो कियो रे, होच क्यों करे, आपां पारखू हां। अरे। पाणी मूं पग काढ लां। अरे। और केड़ो केड़ो चोर वे जकने पकड़ लां। अरे। इणे वास्ते बादशाह, मैं तो आं चारूं आंधिया री परीक्षा लेणे रे वास्ते, मजाक करणे वास्ते लाल लीवी, बाकी म्हारे कमी को नहीं। मैं कियो देखां नी, आपां आंरी लाल काढां, मैं ही जो पोरे माथे राते दिल्ली दरवाजा माथे। अरे। और बठी ये चारूं आंधिया हूता हा। तो मैं परीक्षा लेणे रे वास्ते लाल काढी के देखां नी आपां लाल लेवां और सुबह आरू अगर आपां ने पकड़ लिया। अरे। और परीक्षा पार कर ली जणा तो आंधिया पक्का पारखू और नी पक्का पारखू है को नहीं। जणा बादशाह कियो भाई बिल्कुल पक्का पारखू हो। थाणेदार साहब भी कियो भाई पक्का पारखू हो, अब आने इनाम देणो चाहिए। अरे। जणा बिगजी चांदी वाला 4 रुपया खर्ची रा तो थाणेदार साहब दिया आपरे तरफ ऊं चारूं आंधिया ने इनाम। अरे। और चार होने री मोहरां दीवी बादशाह आपरे तरफ ऊं। अरे। जणा आंधिया रे रस्ता गेला खर्ची आगेड़ी बण गी है। क्यों 4 रुपया चांदी वाला थाणेदार साहब दे दिया और चार होने री मोहरां दे दी बादशाह। अरे। कियो भैया, मोहरां है जकां रे माथे नाका लगाई डोरो पोन गळे में पैर लेजो। कठी सभा रे मायने जावो चारूं आंधिया जठे बताजो कि भाई दिल्ली रे मायने म्हां पारख करी और म्हारी लाल गमी और पाछा म्हां काढणिया ने पकड़ लिया, परीक्षा कर ली, इण वास्ते बादशाह म्हाने इनाम दियो। अरे। तो एड़ा एड़ा बिगजी पहला पारखू वेता और बड़ा होशियार वेता, जको बे केड़ी चीज री पारख कर लेता और केड़ा केड़ा चोर ने पकड़ लेता।